नमस्कार दर्शक बंधु आपको सतपथी गोट फार्म को स्वागत। सार आम तालचेर रु आसते से प्रथम एक बुक करते वीडियो आम मेल रो वीडियो पठेलु। वीडियो देखला परे सार आमर चॉइस करथिले करला परे सी टोकन अमाउंट देकी बुकिंग करथिले। बुकिंग कर सारा परे जेतेबेले सी ता माँ क्षीर छाड़िला प्लस तार वैक्सीनेशन कंप्लीट हैला परे आमे सार को जनइलु जे कि वैक्सीनेशन कंप्लीट हैला आ एनुअल आपण एवे रेडी अछि आपण नै परिबे। तापर सार तांकर कन्वीनियंस देखिकी सी आज आसते आसिकी तांकर मेल तांकर नहीं गले। देखंतु मेल रो क्वालिटी आपण लेंथ जबरदस्त लेंथ ता सहित बोन स्ट्रक्चर सुपर बोन स्ट्रक्चर ता सहित तार जो कलर जो कॉम्बिनेशन अछि परफेक्ट कलर तार परफेक्ट ब्राउन हेड तेणु मेल तार जेनेटिक्स क्वालिटी अनुसार सुपर अच्छी आपण निजे भी चेक करि परिबे। थैंक यू। यदि आपण मानु एमती क्वालिटी दरकार आपण माने सतपथी गोट फार्म को कांटेक्ट करि परिबे। एमती क्वालिटी एनिमल बक आपण निज ब्रीडिंग बक पई